ए सखी का सखी हमार तहार शादी भइल के दिन हाँ ना तू हमरा दुल्हा के देखलू हाँ ना हम तहरा दुल्हा के देखनी कहन अपना दुल्हा के समाचार हो का कहीं ए सखी का भइल बा ए सखी। शादी तो एक साथे भइबे कई हाँ तहार मरत सुन्नी के बड़ा नीमन मिला हाँ ए सखी हमार मर्द तो बहुत सुंदर मिलल बड़ा। हमार तो लबनिए धके लटक जाता। अरे मैयो रे मैयो का बताई अरे तोर तो कर में फूट गई ले सखी गोड़ छान के चढ़ जाता हैं। तड़कुल पर। अरे बाप रे बाप कतना ले कहीं हमार तो करम फूट गई सखी। ए सखी ये बियाह के अगुआ के रहे हो उहे महेश परदेसी दोसर के कराई। बाप रे बाप का देख के तार हाथ बांध धरल है। का बताई उ जब पी के आवता तबे डरामा करता रहल नहीं खा जात हमरा से। ए तो नहीं करता ना बज सको ए आगल देखा देखा तारू सखी यही से नु कहता नी रे बाप रे। ए मत रो इहे हूँ है ये आज मार के परचे परचे फाड़ रहे फरबे ए सुनी ना जाय दी। अरे वो तो हमेशा जाय देले बनी आजो जाय दी ना। ए रन ए छोड़ी ना ए बोल अरे पियले बड़ा तो सूत काहे ने खा जात ए खटाई नहीं चटाई सुनेंगे और एगो मरीचा के अचार भड़ुआ खइबा बर ओसे नीमन हो जाइबा ए न तो दुगो नींबू ढुका दे मुंह में। ले जा अपना बाबूजी को देखा तारू हमरे बाबूजी के गरिया बताई का कही ए ए तो नींबू खिया खा तार राजू पियो कर सब बिया कर हैं जाए ना दा तारा गोड़ पाँच भाई जाए ना दा कुछ छोड़ गोड़ दे। पे गिर रहो जा छोड़ दो गिर रहो हां ए छोड़ दो मार निमन भातार हुआ कतना निमन त तू बाप रे तार मुंह तो बुझाता जे गोइठा सुन गल बा बोलो ना आ निशा लग गई बा निशा उमेश का घर से अचार मांग के चटावो। ए तो रतन है जतन के लोड़ा मांग के खा हां हां सही बात चल एगो फाटल ले रामन बा रामन आते नहीं चुप चुर या अरे की का कहीं सखी हो ससुरा के कामी बड़ा दुख बा तोर भोतरे पियो कर हो कि सैया शराबी से पटरी न जामी कि रोजा दारू पी के आवे ऐसन संगत धैले बा के कहना के संग का कहीं सखी हो ससुरा के कामी सैया शराबी से पटरी न जामी हो रोजा पी के आवे दारू ऐसन संगत धैले बा। छोड़ ना दो पियल का छोड़ दो पिएंगे और पी के मर जाएंगे। यही से नुतार हाइड्रोसिल बढ़ता ए तो हाइड्रोसिल का ऑपरेशन कर यही से नु कहता नहीं सब पानी पानी हो गइल बा। पता नहीं जे काहे पी के सुबास का पलंग पर ढिमलाई रहता है। किडनी तो खराब कइए ले बा हाइड्रोसिल से एकरा परेशान बानी हम। ए मधुबाला के चलता नु पाला मार कि रोजा दारू पी के जावे ऐसन संगत धैले बा। तो सैया पाउच पी के पाएते में उल्टी कइले बा। सैया पाउच तो सैया पाउच पी के पाएते में उल्टी कइले बा। ए माई उल्टा सीधा बोला तावे घर में समाई के ए सखी तारा
के उल्टा सीधा बोलेला। हाँ आ कृष्णा का करेला? कृष्णा से ना कहेलू काम कहीं उल्टा सीधा तो बोल रहे तो राजू पियोकर से बियाह कर लो पैट में उल्टू कर ले तो फिर अच्छा करबो सब करो तहर धा के चौड़ फाड़ दे चौड़ जोर फरेगी ए छोड़ा हर हर मार बर्बाद कर बराबर हर जा देखो समार ना तो फरवा दे भाऊ फरवा दे उल्टा सीधा बोले रोज घर में समाई के नासा में हो खेला तो गारी देला माई के नासा में हो खेला तो गारी देला माई के अरे बाप रे मौका बना विसर्जन बसात नहीं कहो विसर्जन बसात मौका छोड़ा ना ए समूह बाबा ए रमैया भैया रतन भाई ए अरे मार छोड़ना तो मार कर छोड़ना पियले खले बड़े अरे दर्द काट लेंगे ए हे बबुआ जा सूत है देखा हर बहिन निहोरा करो तरी सो बात मानो निया कर रे एकनी के मुंह देख है गुलगुला बनौले बिया फगुआ में ए आई पुआ छन ले बिया बात माना सारा पूरा बसिया जाएगा देखा वो कालस बताला खिचड़ी के नहैले बा देखा वो कालस बताला खिचड़ी के नहैले बा ए सखी हो एकरा पियला के मारे तरुए सखी एकरा पियला के मारे हम 4 दिन नहीं रहनी ए तो नजर रख ले तो ना रोन ते टाइम से घर में नहीं बे तो दूसरे के न रखे मन रोड जतर भखमला में बढ़ू मुड़ी पर चढ़तर चढ़ब ना मुड़िया पर चढ़। तारा तो एथियो पर चढ़ जाए चढ़ जाए एथियो पाओ कि देखा भोका 10 मसाला खिचड़ी के नहैले बा तसैया पाऊ चपी के पाए ते में उल्टी कइले बा ओ सैया पाऊ चपी के पाए ते में उल्टी कइले बा सखी ई त नाचता त चौकी के भाड़ा उतारता हो कौन कहेला जे तोर मरद लायदार ना हरे तोर तो मरद प्रेम चोपड़ा खानी डाहता हां पूरा तो थोड़ा ले ले से ना मन ले जाके फोड़ के खोयो करबा बर्बाद गाना घर के ये मैं से या ए काम कोई एकरा से राती के पिया तावे दिन में ए 24 घंटा पियेंगे तो राजू पैसा चला उठाना हम पीट रहे हैं सारा रुपया अंजनी भैया रमागिरा भैया का रुपया पी जाएंगे हाँ उन अपना घर से ले आई है बूढ़ा आओ बड़ा ले आई है आरा में एको धुर खेत बाई का हाय खेत बेच के दी है मार के कूठा पार दे आरा में पाड़ा बेचाएगा सब दारू पी जाएगा आरा जाएंगे जो मारे अरे मारा ओनिए खा मुआ नाती रतन भाई का शादी कुआर भैया हाँ हो एकनी के गहनो बेच के पी गई सारा गाना बेच के दारू पी जाएगा राती में पिए
रोज पिया तावे दिन हो मोबिल बिना तड़पा ताटे हमारो मशीन हो ओ मोबिल बिना तड़पा ताटे हमारो मशीन हो ई तो 2 दिन से उपास बावे नाही खैले बा ई तो 2 दिन से उपास बाटे नाही खैले बा चल हमने के खेत नहरा 2 कट्ठा लिखल हाँ इनका माई के नावे बा लिख दी है ए तो तर हर ससुर बा बा बनना खाना खाने की खतरे ए खाना नहीं खाएंगे तुर क्या करे दारू पियेंगे हाँ। और इसको लेकर रहेंगे तू अपना व्यवस्था कर ते हिंदियो बोलता है ये हो नहीं बोलता है सकता हिंदी बोलेगा हिंदी बोलेंगे तू कर इसको डिस्को करेगा रे ए सुन बाबा चुप होश होश में रहा होश में पियले बड़ा सूत ना जा ए नहीं सुतेंगे दारू रे ना मानी इतना मन बढ़ू भातार बानू कि ऐसा भातार कोनो पीलियो के मत मिले हम इंसान न मनाओ शंकर भगवान खानी तपस्या करी तो मिल गए तहरा ऐसा जा एक वंश जा कि तो 2 दिन से उपास बाटे नाही खैले बा तसैया पाऊ चपी के पाएटे में उल्टी कैले बा सैया पाऊ चपी के पाएटे में उल्टी कैले बा कनी में मुंह सटाओ तरा गाय नहीं सुतर हाँ सटाइबो नहीं सुतेंगे अब फाड़ दे फरू फरना जा फरवा महेश हाँ जा बेदर्दी से फरवा हाँ तू बदवा से कोई महीना फर चुप इज्जत के नाश करके धो देले भाई फरा अब अंजनी या रमाया भेटल लो हाँ कने हाय बुढ़वा से फरवा करो हाँ हाय रतन भैया बेंजू वाला से फरवा करना फरवा का फरवाओ तनी उलो से खाली हम चिट्ठी फरवाओ तनी जो लिखले बानी आई रुपेशो भैया फरवा हम दोसर का फरवाए बोलो हमार दर्द बुझाता उलो से हम चिट्ठी सगरे पढ़ के फरवाओले बानी तार करतूत जितना लिखले बानी सब चिट्ठी में सब उलो से फरवाओले बानी सारा ए सखी औरतिया कहतिया एक यार भइल बाड़े परदेसी ए सखी देवरा खेसरिया संगे पिए दारू देसी और जान तारू का कहले बा तुमको भी बांधे रखेंगे दारू भी रहेंगे हम एक से पगला गइल बानी दहिया होश में बदे खाना ही नइखे होश में तब दहिया फिचकारी धइले बा तसैया पाऊ चपी के पाएटे में उल्टी कैले बा सैया पाऊ चपी के पाएटे में उल्टी कैले बा हाँ ना मनबा नहीं मानेगा नहीं मानेगा ए
होश में रह पियला में बड़ी मरद होगा तनी नीचे का के बकरा तारे बकरा छोड़ ना मन बा जंगा बाप होगा बेटा रह